असलामेकुम अॼु आहे पंद्रहीं अक्टूबर थर्स डे टाइम थियो आहे हिन महिल ॿारहं रोज़ु मां तकरीबन यारहें बजे स्टार्ट कंदी आहियां व्लॉग पर अॼु ॿारहं बजे थी कया छो त सुबुह खां मां काफ़ी सारा कमु करे चुकी आहियां किचन जो सॼो कमु कयमि थांवां दर कयमि खीरु काढ़ियमि तारीख़ घर में हुनखे नाश्तो ठाहे ॾिनमि ईअं घणेई कम थी विया ऐं प्लस जेका मां सलवार ठाहियां पई उन जा पाचा कंप्लीट करे उनखे सिॿी सो so, ये कुछ कम रात जो वैसे अस चाचा के घर तो मु सोचो कुछ रिकॉर्ड कंदस पर रात हुई तो न रस्ते तोड कुछ रिकॉर्ड सो उ उते भी वैसे तो, माशाला कचहरी हुई इला देर आई पर लाइट जो मसलो बार बार वह भले जनरेटर हो, हो पर मतलब मौक ही अड़ो नूड न थो तो, मुझे तो कुछ उकॉड कर सो मैं अको है शेयर क्या ऐं कल्ह मता असां पंहिंजो सूट शेयर कयो सभिनी खे वणियो त मां वॾा वॾा डिज़ाइनर जा कपिड़ा पाइण खां पंहिंजा डिज़ाइन कयल सिंपल कपिड़ा पाइणु वणंदा आहिनि डिज़ाइनिंग ईअं हूंदी हल्की फुल्की थोरी ऐं वॾा भर्त बि अगरि मूंखे वणंदा आहिनि कॾहिं त मां कोशिशि कंदी उन डिज़ाइन में के नंढियूं पटियूं भरायां या नंढियूं पटियूं ठाहियां सो इहो ईअं ई सिलसिलो जारी आहे सो कल्ह जे अॼु जेका सलवार कंप्लीट कई अथमि उहो सूट तव्हां सां शेयर कयां थी फ्यूचर में बि जेको कुझु ठाहींदुमि उहो शेयर कंदमि तव्हां सां ऐं मुंहिंजूं ठाहियलु रिलियूं बि तव्हांखे ॾाढियूं वणियूं त मां चाहियां थी त उहे बि जेके आहिनि तव्हां सां कुझु टुक जूं रिलियूं मां शेयर कयां सभु शेयर करणु बिल्कुलु बि पॉसिबल नाहे टुक जूं रिलियूं बि कुझु फ़ोटो हुया मां वटि त उहे मां रखिया आहिनि त उहे हिन व्लॉग में एड कंदमि त ॿुधाइजो तव्हांखे कीअं तियूं लॻनि सो कयूं था हाणे

तो मुख्य वा तो कुछ यूनिक हो कुछ डिफरेंट होड़ो हो कंपलीट वो ये कपड़ो कटी रख ये सलवार भी मु अल साल ढेढ़ वी रखी है सिर्फ तो सिबियों ना तो कोशिश क्या तो कटिंग क्या कटिंग थे होंगी तो सिबी भी वेंद आराम सो so, ये हाल अल हाँ तुम ऐसो मुझे टुकवार रिलू हि रिली मुझे डिजाइन कल इन कटिंग कर पीस कचा करे घोट मोकिलींदी हुत ये सिपी इंदा हुआ उन ये वही पीसिस चौरस पेड़ ये पा में गंधी हुम ये मुझी मुझे भेण जी टायल रिली में दिसो मु जे इन मुख्तलिफ़ पीस यूज कया मुख्त बचल कलर ये यह दाढ़ी वी गढ़ वो पटी डिंगड़ी हुई थम ये कपड़ो ही ये होट पटापटा तो पटन में यह रिली क्रिएट कई ये सुगंध के दिनम शादी में, में। वो पाँच खड़ी वही हि सुग शादी में ये रिलू मुझे हथ जो टयल नमाज़ पढ़ी वीती है बी पे जिनम थे अढ़ाई सुबह आयो भाजीवारो भाजीवार कॉलोनी में इंदाई सुबह वो आओ सफा सुख सड़ी भाजपा कुछ भी नम बो अची वह हाँ थोड़ी देर का को मजो ना पारूथियो भाज दिल न चाहिए वे हूअं त मां इहो ऐद कयो त मां हिन हफ़्ता वार बाज़ारि में न वेंदमि छो त उते ॾाढी रश थी थिए माण्हू बिल्कुलु न मास था पाइनि कोई ख़्यालु नथा रखनि पर हाणे मां सुराणे इहो डिसाइड कयोसीं त वञूं त भाॼी वठी था अचूं छो त भाॼियुनि वारा जेके स्टॉल्स आहिनि उहे स्टार्टिंग में ई आहिनि बाज़ारि जे जंहिं पासे खां असां वेंदा आहियूं उन जे शुरू में ई भाॼियुनि वारा आहिनि त अंदरि असांखे कमु कोन्हे त असां साम्हूं साम्हूं ई भाॼी वठी अची वेंदासीं सो वेट था कयूं त असांजी माई अचे त उहो बचल बि धोई वञे मानी बि खणी वञे उनखां पोइ असां ॿई ॼणियूं निकिरी वेंदासीं ऐं तेसि ताईं थोरी देरि मां रेस्ट बि करे वठंदमि काफ़ी सारो ज़ाहिरी ॻाल्हि कमु कंदी थी रहां ऐं काफ़ी कमु अहिड़ा हूंदा आहिनि जेके हाणे छा ॾेखारिया उहो आम रोज़मरह जा कमु हूंदा आहिनि इन करे मां उहे शेयर बि नथी कयां ऐं ॿी ॻाल्हि त हूअं त तारीख़ घर में वेठो आहे पर उहो ज़ाहिर ऑफ़िस आहे त उहो कमु पियो करे तंहिंजे करे असां ॿई ॼणियूं वेंदासीं रिक्शा में सो रिक्शा असांजी ज़िंदाबाद त वरी तव्हां असां बाज़ारि मां वापसि थी करे अची वरी मिलूं था प्लांट्स खे पाणी ॾियण वारो मगु भॼी पियो त उहो वरितमि ऐं ही पटाटा वरिता बसर वरिता आहिनि ऐं मटर वरिता असीं रुपए पा मिलिया मटर टमाटर ॾेढ सौ रुपए किलो मिलिया लीमा ख़तमु थी विया ऐं सावा मिर्च ख़तमु थी विया उहे वरितासीं वाङण आहिनि पालक आहे ऐं भींडियूं आहिनि उनखां सवाइ मेहा आहिनि इहे राति ताईं असां माय सुराण वेही कुझु कटे छिले रखंदासीं कुझु बॉइल कंदासीं जेके शइ खे जीअं करिणो आहे चिकन कढी रखियो आहे राति लाइ भिंडियूं भिजाए छॾियूं सुरहाण मटर बि छिले छॾिया अथई ऐं वांगणनि जी भाॼी मां हाणे ई ठाहे छॾींदमि छो त वांगण अगरि हिकिड़ो ॾींहुं बि रखो एक्स्ट्रा त हुन में जेको आहे कारा था थी वञनि अंदरां ख़राब था थी वञनि तंहिंजे करे पकल भाॼी हूंदी त पोइ सुभाणे मंझंदि जो बि असांखे कमु अची वेंदी चांवर भिजाए वई आहे हिते ही हिकिड़ो बॉक्स तव्हां सां शेयर कयां थी तारीख़ खे बैंक मां ई मिलियो आहे गिफ़्ट ऐं सिर्फ़ु तारीख़ खे न हुननि पंहिंजे सभिनी खे इहे बॉक्सिस गिफ़्ट में ॾिना सो बाक़ी सभु शयूं त जेके आहिनि उहे तारीख़ खयूं ख़ुशि थियो ऐं मां इहे बॉक्स खणी ख़ुशि so, थियमि सो हिन मां पैकिंग थी अथसि पाउचिस रिबिन्स उहे सभु मूंखे ॾींदीमि हीअ तव्हांखे कमु ईंदियूं सो इहा मां खयूं ऐं हुन चॉकलेट्स हुया मग हुयो वॉलट हुयो की चेन वॉटर बॉटल हुई इहे सभु शयूं पर हीअ बॉक्स एॾो प्यारो मज़बूत ऐं एॾो सुहिणो जो इहे बॉक्स खणी मां थी छो त उहो ई ही मां हीअ दॿा जमा कंदी आहियां पाण बि ठाहींदी आहियां त हीअ त मूंखे ठहियो ठुकियो मिली वियो आहे त मुंहिंजे लाइ इहो हिकिड़ो बहितरीनु शइ आहे मां सोचियो इहो तव्हां सां बि शेयर करे छॾियां त हीअ बि हिकिड़ी शइ आहे जेका मूंखे मिली वई आहे राति जा थिया आहिनि साढा अठ मानी पचाई खाधी ॿिया बि घणा ई कम कया रुटीन आहे ज़ाहिरी ॻाल्हि आहे ऐं हिकिड़ी मूंखे तव्हांखां सलाहु खपे त हर रोज़ त मुंहिंजो रुटीन इहो ई आहे न मानी पचाइणु घर जो कमु करणु प्लांट्स खे पाणी ॾींदमि किचन बि साॻियो आहे त छा पोइ बि मूंखे रोज़ानो व्लॉग्स ठाहिण घुरिजनि ऐं ज़ाहिर कॾहिं सिलाई कयां थी त कंटिन्यू ॿ ॿ टे टे ॾींहं मां सिलाई कंदी रहंदमि डिफ्रंट कॾहिं डेकोरेशन जी विडियोस ठाहियां थी त मूंखे ईअं थो लॻे त या त मां हिकु ॾींहुं छॾे ॿिनि ॿिनि ॾींहंनि जो हिकिड़ो कंबाइन जेको आहे व्लॉग ठाहियां मूंखे इहो वधीक बहितरु थो सलाह खपे बाक़ी हिन महिल मुंहिंजो गलो जेको काफ़ी ख़राबु थी चुको आहे अलाए एहतियात અય સુભાણે માં સોચા થી તો માં વ્લોગ નઠાયા જો તો ફ્રાઈડે આ તમ જો લાઈવ બી જો કો હુndo સેશન વો બી પૂર કલાક જો તો હુndo આ હે ઉન કા મથે થી તો અલગ ગાલા સો મુજો ખ્યાલ આ સુભાણે વાળો તો ઘટ મે ઘટ માં ફ્રાઈડે જો સેટરડે જો ગડેલ વ્લોગ ઠાઈનમ જો કો સેટરડે જી શામ મે જો માં ઇનશાલ્લા પોસ્ટ કરનમ બાકી યામ કે સલાહ દયો છો તા રૂટીન વર્ક ઓહી આ હે ભાજી વતી ખીર વતો થા અંદર કે કપડા ધોતા तो यो हाँ हर रोज़ सागी सारे शेयर करन तो थोड़ो अजीब भी लगे थो। तो यह सलाह मुझे तरूर खपंद अज जो जो को भी मुझे नंबरों व्लॉग आज़िर है सो so, इनशाला वरी नेक्स्ट व्लॉग में मिले नेक्स्ट व्लॉग मैं फ्राइडे में दम अगर कुछ अनोखो करे कुछ करे करें कुछ नियम तो फ्राइडे व्लॉग फ्राइडे ही पोस्ट कदम रात जो पर जो खास नौ تے انشاءاللہ فرائیڈے سیٹرڈے جو کو کمبائن بلاگ ہن دو باقی فرائیڈے جی اللہ چاہو تے جو کو لائیو سیشن ہے وہ تو تھیندے تھیندو سو اج جی نڑے بلاگ مان دی اجازت انشاءاللہ وری نیکسٹ بلاگ میں ملندا سے صبحاں ملندا سے لائیو مجی جے پروگرام ہے 3 بجے پاکستان ٹائم دے مطابق جمعہ دی نماز کھمبو منجھن جو ٹھیک ہے سو گلوں تھا وری بہیر تے اللہ